ठीक सो ने मेरे प्यारे बाळको? बाळको, आज मैं तमने एक इसी कहाणी सुणाऊंगी जिसने समझणा अर उसतै सीख लेणा थारे सारयां खातर कसूता जरूरी सै। बाळको, हमने कदे भी लालच नहीं करणा चाहिए। जो लोग लालच करें सैं, वह हमेशा नुकसान उठावें सैं। या बात आज मैं थमने एक कहाणी के जरिए समझाऊंगी। या कहाणी सै एक बूढ़े शेर अर सोने के कंगन की। इस कहाणी नै सुण के थमने बहुत मजा आवेगा। तो चालो शुरू करां बूढ़े शेर अर सोने के कंगन की कहाणी। घणी पुराणी बात सै, एक जंगल में एक बूढ़ा शेर रह्या करता। बुढ़ापे के कारण उसका शरीर कमजोर हो गया, ज्यूकर थारी दादी का हो रह्या सै। उसके दांत टूटण लागे अर पंज्यां में भी जान कोनी बची। उसके शरीर में पहला जिसी ना ताकत बची अर ना ए फुर्ती। इस हालत में उसके खातर शिकार करणा कसूता मुश्किल हो गया। वो दिन भर शिकार की तलाश में भटकदा रहंदा। बड्डी मुश्किल तै किदे कोए छोटा मोटा जानवर उसका शिकार बण पांदा। शेर के दिन बड़े मुश्किलां में गुजरण लाग रहे थे। एक दिन शेर शिकार की तलाश में भटकण लाग रहा था। पूरा दिन लिकड़ गया, उसके हाथ कोए शिकार नहीं लाग्या। चालदे चालदे वो एक नदी के धोरै पहुंच्या अर पाणी पी के सुस्ताण खातर उड़ै बैठ गया। उड़ै बैठ्या ही था, जब बे उसकी नजर एक चमकती चीज पै पड़ी। धोरै जाके देख्या तो उसनै बेरा लाग्या कि या चमकदी चीज तो सोने का कंगन सै। सोने का कंगन देखदे उसके दिमाग में एक आइडिया आया। उसनै सोने के कंगन तै शिकार फंसाण की तरकीब काढ़ी। वो सोने का कंगन रोज आण जाण आळे राहगीरां नै दिखांदा अर उनतै कह के उननै अपणे धोरै बुला लेंदा अर कहंदा कि मन्नै यो सोने का कंगन मिल्या सै, मैं इसका के करूं? मेरी जिंदगी के कुछ ए दिन बचे सैं। सोचूं सूं कि इसनै दान करके कुछ पुण्य कमा लूं, ताकि कम तै कम मरण के बाद मन्नै स्वर्ग मिल ज्यागा। मेरे धोरै आओ अर यो कंगन ले जाओ, सब तै न्यूए कहंदा। इब शेर जिसे खतरनाक जानवर पै भला कुण विश्वास करै? कोए उसके धोरै नी जांदा अर दूर तै भाज जांदे। घणी ए देर होगी अर सोने के कंगन के लालच में उसके धोरै कोए नी आया। शेर नै लागण लाग्या कि उसकी तरकीब तो काम कोनी करदी। जब बे नदी के दूसरे किनारे पै उसनै एक राहगीर दिख गया। शेर सोने का कंगन हिलांदे होए जोर तै बोल्या, "अरे सुणो सो के, मैं यो सोने का कंगन दान करूं सूं, के तम ल्योगे इसनै?" शेर की बात सुण के राहगीर डर गया। सोने के कंगन की चमक तै उसके मन में लालच भी उठ्या। पर उसनै शेर तै डर लाग्या था। वो बोल्या, "तू इतणा खतरनाक जानवर सै, मैं तेरे पै भरोसा कदे नहीं कर सकता। तू मन्नै मार के खा गया तो?" इस पै शेर बोल्या, "अपणी जवानी में तो मन्नै बहुत शिकार करे सैं, पर इब तो मैं बूढ़ा हो गया, मन्नै शिकार करणा छोड़ दिया। मैं पूरी तरीके तै शाकाहारी हो रह्या सूं। मैं तो बस इब पुण्य कमाणा चाहूं सूं। आ जाओ मेरे धोरै, यो कंगन ले जाओ।" राहगीर सोच में पड़ गया, पर लालच उसकी बुद्धि भ्रष्ट कर रह्या था। शेर तक पहुंचण खातर उसनै नदी में छलांग लगा दी। अर तैरदे तैरदे दूसरे किनारे पहुंच गया। उसनै अपणा पैर कीचड़ में धस्या होया पाया। वो एक दलदल में फंस रह्या था। दलदल तै बाहर लिकड़दे जितना हाथ पैर मारदा, उतना ही उसमें धसदा चल्या जांदा। खुद नै बचाण खातर उसनै शेर तै आवाज लगाई। शेर तो इसे मौके की तलाश में था। उसनै अपणे पंजे में दबोच के राहगीर नै दलदल तै खींच ल्याया और उसके सोचण समझण तै पहलां ए उसका सीना चीर दिया। अर इस ढाळ सोन्ने के कंगन के लालच में राहगीर अपणी जान गवा बैठ्या। तो बाळको, इब मन्नै बताओ कि इस कहाणी तै तमनै के सीख्या? सोचो, अगर राहगीर सोन्ने के कंगन के लालच में ना आंदा, तो अपणी जान बचा लेंदा ना बेटा, लेकिन लालच में आके उसनै अपणी जान गंवाणी पड़ी। ज्यांतै बाळको, कदे भी लालच नहीं करणा चाहिए। लालच बुरी बला सै। या सीख हमेशा जीवन में याद राखियो। इब मैं चालूं सूं, फेर आऊंगी एक और मजेदार कहाणी लेके। जब तक अपणा खूब ध्यान राखो बेटा।